छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बिलासपुर जिला के बात करबो, चकरभाठा के कुर्मी छत्री समाज सभा भवन म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जबर सदस्यता अभियान होइस, जेमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल मौजूद रहिस। नव युवक मन बढ़ चढ़ के एमा भाग लेहिन अउ सदस्यता ग्रहण करिन। संगे संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उद्देश्य ला जानिस अउ समझिस। में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन कोंटा कोंटा में बगरे। जतका भी छत्तीसगढ़िया नौजवान मन हे, जेन मन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ले एक घना देख डरे हे, तेन मन सब झन छत्तीसगढ़िया क्रांति सेना में जुड़ गए हे। अउ उहू मन अपन अपन जगह में, चाहे राजनीतिक आउटसोर्सिंग होवय तेकर खिलाफत में, धार्मिक आउटसोर्सिंग होवय तेकर खिलाफ में, हमर भाषा के आउटसोर्सिंग होवय तेकर खिलाफ में, व्यवसाय में आउटसोर्सिंग होवत हे तेकर खिलाफ में, नौकरी में आउटसोर्सिंग होवत तेकर खिलाफ में, निमगा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन राजनीति में रही, व्यवसाय में रही, नौकरी में रही, उद्योग धंधा में रही, ये बात ला लेकर के लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन पूरा प्रदेश में काम करत हे। अउ जिहाँ जिहाँ आवश्यकता पड़थे प्रदेश पदाधिकारी मन के, अउ बलाथे भाई मन, तो उहाँ उहाँ जा करके ओकर मन के मनोबल ला बढ़ाए के काम, लौठी बजाए के काम परदेसिया मन के मुड़ में छत्तीसगढ़िया क्रांति सेना करथे। जी। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।